असलामेकुम दोस्तो दोस्तो मां आई बी ए जो किताबु पढ़ी रहियो हुउसि पी एस सी जे एस सी तयारी में हुते हिकिड़ो मीन प्रोपोर्शन जो कोश्चन आयो त रेशो इम्प्रोपोर्शन हिकिड़ो उनजो ई टॉपिक आहे पर उहो मां सेखारे चुको आहियां ही वरी उनमें कुझु अलॻि हुयो त मीन प्रोपोर्शन ॻोल्हियो तव्हांखे हमेशह ॿ नंबर नब नब ॾिना वेंदा मिसाल चारि ऐं ॾह इन्हनि जो मीन प्रोपोर्शन ॻोल्हियो हाणे तव्हां कीअं इन जो तमामु ईज़ी तव्हांखे मेथड मिसाल

सॉरी इहे ॾह आहिनि ठीकु आहे हीअ बि मेन थी वई ठीकु आहे जीअं तव्हांजी दिलि चयो उअ तव्हां करे सघो था ठीकु आहे हाणे मां एक्स रखियो हुयो हिते हाणे हिनखे सॉल्व करण जो तरीक़ो छाहे तव्हांखे ख़बर आहे त ॿाहिरियां छेड़ा पाण में दरब थींदा आहिनि ऐं अंदरियां नंबर पाण में दरबद थींदा आहिनि यानी एक्स ज़रबिया एक्स छा थींदो एक्स स्क्वायर ठीकु आहे ऐं ॾह चौंक चालीह ठीकु आहे दोस्तो हीउ थी वियो चालीह हाणे एक्स जो जवाबु ॻोल्हणो आहे असांखे त एक्स जो जवाबु छा छा थींदो हिते ॿिनि पासे असां अंडरवूट ॾींदासीं चओ था अंडरवुट ॾियूं स्क्वायर ख़तमु थी वञे ठीकु आहे हीउ पाण में स्क्वायर ख़तम थी वियो जवाबु एक्स ऐं आयो चालीह अंडर रूट में हिन जो अंडर रूट सॉल्व थींदो त पॉइंट्स में जवाबु ईंदो पर तव्हां हिते फ़िलहालु छॾे सघो था ठीकु मिसाल था हलो टे ॿारनि जे विच में त तव्हां छा कंदव एक्स एक्स ठीकु आहे ॿाहिरियां पाण में दर्ब कंदो अंदरियां पाण में दर्ब कंदो जवाबु हिते एक्स स्क्वायर हिते ईंदो टे ॿारहो छटीह दफ़े स्क्वायर न पियो ख़तमु थिए न स्क्वायर रुट हिन करे मां हाणे वरी इहो सुवाल खयों ॿिन्ही अंडर रुट ॾियो त ई ख़तमु थी वेंदो ठीकु आहे त एक्स